इक कुतै दूर ग्रां च द'ऊं पढ़े लिखे दे ते बेकार मुड़े रौंह्दे हे। बेकार तां आखेआ कि ओह् दवै जने कोई कम्म नेहा करदे। उ'नें केह् करना, पूरा दिन इक उच्चै टिब्बै पर बेही जाना ते औंदे जंदे ग्रां आह्लें दा मौजू लैना। ते ग्रां आह्ले बी उ'नेंगी शैल ताने मारदे, "मोएओ, पढ़े लिखे दे होइयै इत्थै खज्जल होआ दे, जाओ हां कोई कम्म काज करो।" फ्ही उ'नें दोनें मुड़े कुतै सलाह कीती, उ'नें आखेआ, "कोई कम्म कीता जा, पर करचै केह्?" ते उं'दे चा इक मुड़ा बोलेआ, आखेआ, "यरा, साढ़े कोल इन्नी जगह जमीन ऐ, क्यों ना अस गन्ने लाचै, गन्ने दी खेती करचै?" पर दूआ मुड़ा आखन लगा, "यरा, जे असें गन्ने लाए ते इ'नें ग्रां आह्लें साढ़े गन्ने चूसी लैने, क्यों ना पैह्लें इं'दे ग्रां आह्लें दा कोई इलाज कीता जा?" उ'नें कीती सलाह इक बारी राती ते केह् कीता, पूरे ग्रां च अग्ग लाई ओड़ी। अग्ग लाई ओड़ी, पूरा ग्रां बेचारा ताहीं तुआहीं राती लेई पेआ नस्सन। ते ओह् दवै जने उस्सै टिब्बै पर बेहियै जोरी जोरिया करलान, आखन, "होर चूसो गन्ने, होर चूसो गन्ने।"